बोले बाबा भोलेनाथ की। एक औरत या सावन के महीना में अपना पति से कहती है कि यार चढ़ल बा सवनमा खुश, अरे होई नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से। हरे चढ़ल बा सवनमा खुश, होई नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से। कि देव घर ले चला बलमुआ हो अपना मुखिया के गाड़ी से, एहो पर धनमा के गाड़ी से। अरे चढ़ल बा सवनमा खुश, होई नहीं मनवा एगो गेरुआ साड़ी से, एगो गेरुआ साड़ी से। देव घर ले चला सजनवा हो धनमा के गाड़ी से, आई मुखिया के गाड़ी से। देव घर ले चला सजनवा हो धनमा के गाड़ी से, आई मुखिया के गाड़ी से। अरे बानी नाया कन्या कैसे कहरब दर्शनिया बाबा भोले भंडारी के। देव घर ले चल सजनवा हो धनमा के गाड़ी से, एहो मुखिया के गाड़ी से। देव घर ले चल सजनवा हो धनमा के गाड़ी से, एहो मुखिया के गाड़ी से। देव घर ले